खोवाई हंखर चंपाहोर थाने के अंतर्गत पूर्वी तोकचया एडीसी गांव में पीजीपी गांव के निवासी सानिया मुंडा का घर बीते 7 मई 2022 को जलकर राख हो गया था। इसी खबर को सुनकर एएसएटी के कार्यकर्ताओं ने उन्हें नया घर बनाकर दिया। साथ ही जितना हो सके उनकी ओर से बर्तन और वस्त्र भी उन्हें दिए। Tam sanam sung. Bangla belai belai no hambai yapharo chung o asha team ni hoite nokto bachuri ka Sonia Munda no bono chung adi chini adivasi hoite tak bongodon jotono no belai belai hambai ke mare. Ani sini mung. Ani sini mung kai Girin Munda. Nung o kamini da. Hmm. Hoite phai nok tang re ka chuba chukla. প্রথমে জোহার নিউজ चैनल के। हानि एखान हिया ही पूर्व तोकचैया एडीसी विलेज में, आसामबाड़ी विधानसभा केंद्र में अंतर्गत। यहाँ 7 तारीखे, गत 7 तारीखे यहाँ हानिकेर सानिया मुंडा, सानिया मुंडा बोल के नाम हानिकेर आदमी आदिवासी यहाँ रहेला आगे से रहेला अनेक बছर से। तो उकार घर के অচেনা মানুষ নি চিনি না, কেহ জানে না, মানে দুটা ঘর পড়াই দেয়। তো কাহানি আইজ হানিকের স্পেশালি ত্রিপুরা রাজ্যকের যে আদিবাসী আশার टीम स्टूडेंट एसोसिएशन का একটা टीम आहे, वो टीम आज यहाँ आए के वो घर जे पड़ा, उधर घरे कोनो नहीं बाइक है, वहाँ घर के जो जिनिस है, घर पूरा पूरे शेष हो जाए। तो हानिकेर आदिवासी सारा त्रिपुरा राज्य मन काम करे ना, वो मन आज आए के यहाँ मन के घर बनाए दे हैं। यहाँ देख पारबो তুমি, फजीर से ना खाई के ना पी के कष्ट करें। तो प्रथमे मैं आशा के धन्यवाद देते हैं।